आए भैया आज के हमनी के भोजपुरी के जो स्थिति हो गई बा, न चाहते भी एगो बात कहल चाहतनी हम। बड़ा शर्म लगता, लोग ऐसन ऐसन लोग गीत गा देता, उनकर आगे गाड़ी देता रहे, उनकर आगे गाड़ी देता रहे। एगो औरत कहतिया इस समाज के देख के अपना पति से, ए हो सैया कैसन बा अरे समाज ए हो सैया कैसन बा समाज गाय के दूसरा के देत बाट गारी करत मरमारी। ए हो राजा ए हो सैया कैसन बा समाज ए हो पिया कैसन हो गई समाज। और आगे क्या कहती है कि भाषा भोजपुरी के खूबे गरियावता, कोई के बेटी के कोई सपनवे में बोलावता। का स्थिति आ गई दादा कि भाषा भोजपुरी के सभे गरियावता, कोई के बेटी के कोई सपनवे में बोलावता। गाय के दूसरा पर पड़ल चाहे लोग भारी, अरे करे में गारगारी। ए हो सैया कैसन हो गई समाज अनाड़ी। ए हो राजा कैसन बा समाज अनाड़ी। और आए कहती है का इहे जब हाल रही हमरा समाज के, का जानी रा गई हमारी आँख माज के। इहे जब हाल रही हमरा समाज के, का जानी रा गई हमारी आँख माज के। बेटी बहन के लोग अरे उतर ताट साड़ी ए हो सैया कैसन बा समझ नाड़ी। ए हो राजा कैसन हो गई समझ नाड़ी। निहोरा बा ये बात पर ध्यान रखे के होई